कश्मीर की रहवासिन कविता उर्जो मुबैना तौर ज़बरदस्ती मज़हब तब्दील कराइण वारे अमल खिलाफ़ हिंदू पंचायत हिंदू संगत तरफा प्रेस क्लब आॾो एहतजाजी मुज़ाहिरो कियो वियो आहे। अॻुवाणनि सां ॻाल्हि ॿोल कंदासीं त उन्हनि जो छा चवणु आहे। असांखे जे हे मुतालबा असांजा मंज़ूर न थिया त असांजो जेको आईंदा अमल हूंदो इन खां बि सख़्तु हूंदो। रोडनि ते वेहंदासीं, धरना हणंदासीं, छाकाणि त मुसलसल इहो थींदो थो रहे। हर महीने ॾेढ में काई न काई न्याणी काथों न काथों अगवा करे, भले वो बालिग हुजे नाबालिग हुजे, फोर्स्ड कन्वर्शन करे मुस्लिम करे उनकी फ़ौरन शादी कराई थी वञे। इहा नाइंसाफ़ी आहे सरासर, इहो इंसानियत जो क़त्ल आहे। दुनिया जी कंहिं कुंड में भी इन थींदो आहे जिते ते थी रहियो आहे। असां गवर्नमेंट ऑफ पाकिस्तान को इन शइ जो तहफ़ुज़ घुरूं था। पाकिस्तान जे कानून खे हिकु माण्हू चैलेंज करे रहियो आहे जंहिंजो नालो मियां मिठू आहे, जेको आए ॾींहुं असांजी नियाणियूं अगवा करे ज़ोरी उन्हनि खे मुस्लिम करे हुनजा निकाह थो कराए, अरेंज थो कराए। इहे उहे शयूं मूंखे सम्झ में इहा ॻाल्हि अचे थी त हीउ हिकु इंडियन एजेंट आहे जेको हुनजी एजेंडा हली करे इहो कमु थो करे त जीअं माइनॉरिटी ते तंग हुजे, दुनिया पाकिस्तान खे तनक़ीद करे। हिन जी बाक़ाइदा इंक्वायरी थियणु खपे त हीउ वाकई इंडियन एजेंट आहे या न आहे। कोई भी पाकिस्तान में अड़ो कानून ना है, कानून भी पंहिंजो हथ जो ठाहे नथा, तोड़ जोड़ भी कनि था। जॾहिं 18 साल जी उम्र खां घटि मुसलमान न आहे करणो तो उन खे 13 साल जी उम्र में मुसलमान कहिड़े तरीक़े सां थिए थो वञे। असां ओड बिरादरी वारा जेके बि आहियूं, हिंदू पंचायत वारा जेके बि आहियूं, असांजो एहतजाज जारी रहंदो, जारी रहंदो, जारी रहंदो। सरकार के एक्शन वठणु खपे, अहिड़े माण्हू खे बंदि करणु खपे, अहिड़े कमनि करणु खां उनखे रोकणु खपे। पर असांजी सरकार कंहिं बि क़िस्म जो को तदाबीर नथी करे। ये वाक़िया रोज़ वधनि पिया, हिननि खे छियो मिले थो ऐं अहिड़ा कम रोज़ वधाइनि पिया। पुलिस बस हाणे उहो हली वई आहे, उनखे तहफ़ुज़ ॾिनो आहे भरचूंडी साहब में, उते हुन मुस्लमान करायो अथनि ऐं बाक़ी कंहिंसां हुन शादी न थी आहे। FIR कटराई आहे, उतां इलाइक़े सां MPA MLA सां मिलिया आहियूं। असांजा डॉक्टर कोकराणी साहब ॿिया जा MP आहिनि, उन्हनि बि कॉन्टेक्ट कयो आहे उन सरदारनि सां, SP साहब सां, पर अञा का रिकवरी न थी आहे। हितां जा पाकिस्तान हिंदू इंडिया में क़तल थिया, उनजो एतिराज़ थिए थो। इहो ई असांजो इल्तिजा त महिरबानी करे न त ॿुधो, असां हिंदू जेके आहियूं ॿियो कुझु नथा करे सघूं, अलाह साईं खे ॿोॾाईंदासीं ऐं उहो इंसाफ़ कंदो ई कंदो, कॾहिं न कंदो ईअं न सम्झो। असांजे जॻह उहो एॾो इंसाफ़ कंदो जो तव्हां ॻोल्हिया न लभंदो। इहो काफ़ी टाइम खां वठी असांजी हिंदू न्याणियुनि सां जेके नाबालिग आहिनि उन्हनि सां नाइंसाफ़ी थी रही आहे। असां हिंदुनि सां नाइंसाफ़ी थी रही आहे, कॾहिं कहिड़े तरीक़े सां, कॾहिं कहिड़े तरीक़े सां, कॾहिं असांजे डॉक्टरनि जे मथां, कॾहिं असांजे पंहिंजो न्याणियुनि खे अगवा करे, जेके नाबालिग न्याणियूं आहिनि उन्हनि खे अगवा करे 12 सालनि जूं 14 सालनि जूं कविता हुजे, असांजी आरती हुजे, उन्हनि खे 12-14 सालनि जी न्याणियुनि खे अगवा करे उनजे लाइ फोर्स कन्वर्जन करे उनखे मुसलमान थो कयो वञे, ज़ोरी ज़बरदस्ती। उनजे लाइ असां सभु गॾु थी करे हिते मुज़म्मत करे रहिया आहियूं। जी मुज़ाहिरीन जो चवणो आहे त कश्मीर वासिन जेका कविता ओड आहे उनजी उमिरि 13 साल आहे। इन खां अॻु में आरती जो बि मज़हब तब्दील करायो वियो जंहिंजी उमिरि 14 साल हुई। ज़बरदस्ती हिंदू न्याणियुनि जो मज़हब तब्दील कराए, जिन जूं उमिरियूं बि नंढियूं आहिनि, नाबालिग आहिनि, उनजो मज़हब तब्दील कराए उन्हनि खे अगवा कयो पियो वञे। अहिड़े अमल ख़िलाफ़ असां मुख़्तलिफ़ वक़्तनि ते वफ़ाक़ी सूबाई हुकूमतुनि वटि बि दायो आहे, पर अफ़सोस असांखे इंसाफ़ नाहे मिली सघियो। हिंदू अॻुवाननि जो चवणु आहे त असांखे इन मुआमरे ते इंसाफ़ ॾिनो वञे। वज़ीर आज़म पाकिस्तान, आर्मी चीफ ऐं लाॻापियल अख़्तियारियूं नोटिस वठी हिंदू न्याणियुनि खे तहफ़ुज़ फ़राहम कनि ऐं हिंदुनि में पैदा थियल बेचैनी ऐं परेशानी वारी लहर ख़तमु कई वञे। कैमरामैन सज्जाद संजना नगर, फारूक सुमरो, टाइम न्यूज़, शक्कर।